अखबार कोनी आया के भाई आज ताजा? राम राम भाई साहब। राम राम। कुछ खाण नै दे दो, चार दिन तै भूखा मरूं कदे। भूखा तो रपिये दे, जब खाण नै मिलेगा। रपिये रपिये कुछ कोनी भाई, कोई काम बता दो, वो कर दूंगा, फेर खाण नै दे दो कुछ। चार दिन तै एक दाणा अन्न का पेट में नहीं गया है मेरे। तेरा रोज का काम हो रहा है यार भाई, क्यों दुखी करा सवेरे पहले, जा। सेठ जी, देख लो। भाई, रोज की रोज ना चाल्या करे, एक आधी बार हो जाया करे। काम करण दे भाई सवेरे पहले रे। तो थारे आगै हाथ जोड़ण लाग रहा हूँ। लासी, भाज। उखड़या क्यां तै, भाज ले, पकड़ इसने। मारे। ना आई है, कित रहेगी? देखिए। अरे, चोरी करके भाज रहा है दुकान पे के। डट जा। मार इसके। छोड़। डट जा। तू मार लग। देखिए। देख ले। छोड़। अरे क्यों मार लग? बात तो सुन लो। म्हारी दुकान पे का सामान लेके भाज गए हो। डट जा। परे नै हट। तेरा कितना नुकसान कर दिया भाई? एक यो ब्रेड का पूड़ा ठा रहा होगा और किमे ठाया सै? चोर सै यो एक नंबर का, थमने कोनी बेरा। अरे जे इसका हिमाती बण का आओ सै ना, तै दे दिए सारे रुपये इसके। तो फिर कितने रुपया का नुकसान हो गया? अरे 20 होंगे, 25 होंगे, फालतू तो ना होंगे। अरे इतने रुपया खातर किसी की जान ले लेगा के? इतना जोर ला के ना बोलो, दोनों हाथ कहूँ हूँ, इसे हिमाती बणो ना, दे दे। ले पकड़ तेरे, राजी रहेगा। हाँ, ठीक है। आज पाछे एक काम करिए, किसे गरीब तै खुआया करे, उसकी लूं जान लेण पर ना तुल्या करे। समझा दिए इसने, फिर पिटा ना। हाँ, समझ रहा था, थम उरे तै। बण गए दादे। देख लिया स्याणी, आज बस जमाना रह गया पैसे का। अगर पैसा सै तो आदमी जी ले, ना किम्मे कोन्या। चाचा, मैं चोर कोनी, भूखा माणस हूँ। चल। तो भूखा माणस सै बेटा, मन्ने एक चीज बता, यो चोरी करणा किसने बताया? चोरी करके पेट भरो। अरे किते तासळा गेर ले, किते दिहाड़ी मजदूरी कर ले, कमा के खा ले। मान लिया भाई तेरे घणे पैसे कोई ना दे, 50-40 किमे तो देगा। अरे। और किमे भी काम नहीं हो तो कबाड़ की बोतल चुग के अपणा पेट भर ले। चाचा, करा था यो काम पे, लोगां ने मार कूट के काढ दिया, सारा सामान खरीद लिया। फिर इसकी मजबूरी तो पूछ ले, यो चोरी करण लाग तो क्यों करण लाग गया है? चल आजा, उड़ै बैठ के तू एक बार बैठ आराम से, चल पाणी पूणी पी ले, फिर समझाऊंगा तने अच्छी दाव, आजा। फिर बेटा, इसी के नौबत आ गई जो तन्ने चोरी करनी पड़ी? माँ जी, मैं चोर कोनी, अनाथ सूं। इस दुनिया मेरा कोई ना है। तो बेटा, चोरी करना कोई समाधान थोड़ा है किसी चीज का। मान लिया तू अनाथ है, तेरे सिर पर माँ बाप का साया कोनी, तो चोरी करेगा तू? अरे, इतना हट्टा कट्टा रहा तू, जवान रहा। फिर यो चोरी का के तरीका अपणाया तन्ने, हैं? अब चोरी करके ना तू पेट भरेगा, यो तो गलत बात होया करे। जब तो वे सारे तेरे पीछे पड़ रहे थे और कोई ना कोई एक दिन तेरी जान भी ले लेगा। माँ जी, मानूं हूँ चोरी करना पाप सै, गलत सै, फिर कोई इंसान खाणे की चोरी करे है ना, तो सोचो कितना मजबूर होगा। पापी पेट खातर के बेरा कोनी के, के करना पड़ जाओ है। तो बेटा, कमा भी सके है ना, जिस ढाल अपणा हाथ की पांचू आंगली बराबर कोनी ना, तो इस संसार में हर एक आदमी भी बराबर कोनी। कोई इसा आदमी भी पाओगा जो तेरे पर दया करेगा, तेरे ते काम भी देगा। बाबूजी, ये दुनिया तो है ना, सिर्फ ताने दे सके है, किसी की मजबूरी ना समझ सकती। काम खातर हजारों जगह गया हूँ, बस लात ठोकर ये मिली मन्ने तो। तो बेटा, जै इब हम नहीं आवां, तो कोई तन्ने उड़ै छुटाणिया था, बेशक जी तै मार दिया। मैं तो खुद मैं करूँगा तेरी मदद, मैं दूंगा तन्ने पैसे। किसे तो बड़ा एहसान होगा, एक वक्त की रोटी आगे दे दो बस मेरे ताईं। एक वक्त की रोटी आगे नहीं बेटा, लेकिन तन्ने मेरे ते एक वादा करना पड़ेगा। अक कदे जिंदगी में चोरी नहीं करेगा, किसी के साथ बेईमानी नहीं करेगा, ईमानदारी ते कमाओगा और ईमानदारी ते खाओगा। पक्का वादा है जी, तम कहोगे उस ढाल करूँगा, इसे राह चाल पड़ूंगा मैं। तो मैं दूँ तन्ने पैसे। ले, अपनी कोई रेहड़ी लगा ले, ईमानदारी ते कमाइए और ईमानदारी ते खाइए, ठीक सै? इन पैसा तै अपना काम शुरू कर। ठीक है बाबू जी। जिसा भी तेरे पे काम हो, उसा ए कर। और बेटा, एक काम और करिए, और हमेशा याद राखिए इस बात ने, तेरी दुकान पे चाहे तू रेहड़ी लावे, उठै अगर कोई गरीब आदमी आ जा, कोई दुखियारा आ जा, चाहे कोई भूखा आ जाए, उसकी मदद जरूर करिए। हाँ, मैं मानू हूँ, घणे पैसे की नहीं हो सके, चाहे 1 रुपये की करिए। भूखा आ जाए, उससे चाहे दो रोटी खुआ दिए, उन्हें खाली मत जाने दिए दुकान पर। मैं जानू हूँ कि गरीबी के हो है और भूख के हो है। बाबूजी, जो थामने मेरे ते वादे लिए हैं ना, कदे भी नहीं भूलूंगा और पूरे निभाऊंगा। थारे चरणां सुखाई को है बात। ठीक सै बेटा, जा, पहले रोटी खा लिए और फिर अपना काम शुरू कर लिए। ठीक है, ठीक है माँ। चल सैनी, देख लिया यो बेदर्द जमाना। आज एक आदमी की चोरी करी और कितने आदमी मारण लाग रहे। कोई किसी का ना है इस संसार में। देख लिया सैनी, चल, चल। चल। ओहो। मैं न्यू कहूँ थी। बोल लगी। कितनी देर होगी बाबू होरां नै गए, आए ना इब ती। बाबू होर ना आड़े, अपनी सोधी कोन्या गात की, तू बाबू होर नै रोण लाग रही है। क्यों, आपके क्या हो गया? गर्मी सेध गई होगा के, 10 तै ना रुक रे। ये सारी हांडे जाओ, घाम में तो लागेंगे। राजा बाबू हूँ, एक नौकर राख लूँ, सरपंच तेरी ले मेरी गेल गेल हांडेगा वो। इसा तो आप काम धंधा भी ना करते जो घाम में जाना जरूरी है। अरे मेरी गेल हांडो यार दोस्तां के साथ। मेरी गेल क्यों पड़ रही है फिर तू? टै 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 सारी हाण, जबान ए ना डटदी। गेल पड़ो, आप भी नुए बोलो हो ना, आपके माँ बाबू एक दिन लेके। देख, एक तो मन्ने छो मना, अगर छो मान दे मेरा फिर प्रेशर बन जा, बताण लाग रहा हूँ मैं, सोधी नहीं है पहले। फोन फान करके बूझ लो, कित गड्डा है, कित मरा है वे। फोन की बैटरी लो होगी मेरे की तो। सारे तो एक से हो गए इस घर में, एक आदमी भी राह सर का कोनी। तावड़े लिकड़ लो। हाँ, यो ही काम है। बोलना ना, तू बता दिए धरती। हांडते होंगे किते, पानी के पतासे खाते अड़ देखे जाओ बाट। गटके भावे उस बूढ़ी ने और उसके साथ भाज गया वो बुड्ढा, वो भी उसके जिसा ए हो गया। एक आदमी तो हो ढंग का, खून पी लिया। जिसे माँ बाप, उसे माँ बापा की औलाद। लिकड़ लो इबे। के साका हो रहा है? साका आपने बेरा कोनी के? मन्ने कोन बेरा, मन्ने ना रह रही सोधी गात में, गोडे टूट लिए। ले के सामान का बहाना, हांडते होंगे बाजार में। भगवान रे, हाथ जुड़वा ले, पाँव पकड़वा ले, जो किमे कहेगी वो कर दूंगा। मन्ने दो चार दिन बस तू बोलना ना इतना, मेरी सोधी नहीं आ लेंदी गात में, किमे जान तो रह कोन रही। कद आओगी सोधी, बताइए। बैठे पाछे उठने का काम नहीं हो रहा मेरा तो, इसा जी करे लेटरिन में बेड घाल लूं, दो लुआ लूं, एलसीडी साल की कूलर लुआ लूं मैं। घाल ले, रहना है गंद खाने में थमने। के रह गया गंद खाने में? और के, बेड घालना कौन करे? मतलब छो किसे का तारेगी मेरे ऊपर है? तेरा ही बाप होगा, और किस पे छो तारूं? शाबाश, बाप मेरा, इब तेरे रिश्ते बदल गए, तेरा मामा का छोरा हो, सीधी बोलण लाग रही। अरे किमे तो शर्म कर ले, थोड़ी मोटी रह रही होगी लिहाज शर्म किमे। मेरा ना लगता किमे भी वो, सारी शर्म लिहाज थारे में है, म्हारे में तो कुछ है कोनी। मैं लागू हूँ, मन्ने मानना है किमे? के मानू? मानण आले लक्षण कर राखे के, एक बी न्यू बता देना है। देख सैनी, एक तो छो मना हो, शांति रखा कर। जो डाला देखो, इंजन की ढाल ताती बले जाएगी। न्यू कर लिया, तू मन्ने 500 रुपये दे, मैं स्टोर पर जाऊँ, दवाई लेकर आनी है। क्यों, पेड़ लगा रखे है रुपया के, कित्ते तो ला के देऊं? अरे सब किमे लेना देना तेरा हाथ में, और किस पे मांगू मैं, न्यू बता दे। तो ला के दिया करो, महीने 500 रुपये दे दिए, वे उल्टे ले लो हो, क्या फायदा होया? ना, वो चाल रहा काम, सब किमे ऊपर तो पड़ा है और कोई गेर जा है, पड़ोसिया का तार जा, ट्रक सब क्या हैगा। इतने ना कमाते, इतने तो खर्चे हो जावे हैं, समझ गए? तो खर्चे कौन करे? खर्चे भी तू ए कर दी होगी, चट्ठे भी तन्ने भावे, तीसरे दिन तो मारेगी ऑर्डर सीधा। जोमेटो स्विगी, मेरी सासू रोज खड़े राड़ा बरड़ा गए। तो और के करूं, भूखी मरती, वो आपके माँ बाबू भेजे थे, इब तीन के बड़े के बनाऊं? दस है, भूखी मरती, रोटियां तो भूख भाज्या करे। बाबू, समझ गए? आ लेण दे, फिर उन्हें सुना दूंगा, मन्ने क्यों कहण लाग रही है? मेरे तो मत बोला कर फिर तू। हाँ, तो सुना दिए आज ना, तेरे ते बोलूंगी मैं। बोले जा फिर, बोलूंगी। खून उन्हें पी रखा है, जीने मेरे साथ कता रहे हैं। कोई फायदा ही कोनी, ना कोई सुनता, भोके जाऊं, पागल हूं मैं तै। काम भी भूल गई, के काम करूँ थी। किस टाइम आऊंगी? के बात है, खाया ही गू, हैं? कोडाने लिकड़ के गई थी तू? ये न्यू क्यूकर बोलण लाग रही है बेटा, हम भी किमे काम में गए होंगे। बाबू, मैं ठीक बोलण लाग रही हूँ, थारे तो काम में ना पूरे होते, घर ना देख लो घर, बाहर देख लो बाहर। नुए कहण गई थी मैं सामान लेके, कित है सामान, हैं? सामान तो वो कोई बात कोनी बेटा, हम अलझ गए थे किसे काम में, मैं ले दूंगा सांझ ने सामान। बाबू, थारी जिंदगी सुलझे कड़े रही है, थम तो सारे उलझे पड़े और गैल हम उलझा रखे हैं। थम लोग लुगाइयां ने म्हारी जिंदगी नरक बना राखी सै। बेटी, जिंदगी थारी थोड़ा ना नरक बन रही है। साची कहूँ तो जिंदगी तो थमने म्हारी नरक बना रखी है। फालतू भी बोले मेरे आगे, आगे और तू, हैं? के बात, थारा सुख के होया बड्डा होण का? अरे दुनिया तो नू राजी होया करे अक मेरे सासू ससुर आराम, हम रहां इस घर में। अब बेरा ना किस घर में आ गया हम, कड़े म्हारी माता दुख रही है। असल बात है ना, या तो गलती थारी कोन्या, मेरे घर क्यां की है जो आड़े फूक दी ल्याके ने। के बात होगी? मन्ने तेरे ते के कह दिया जो मन्ने भी लपेटण लाग रही तू इनके गेली? तो तन्ने तो लपेटूंगी, तू इनका ही छोरा नहीं है। तू बता, मेरी बात कौन सी माने, इनने की बात मानण लग रहा सारे किते। के बात मान ली इनकी? तब इतनी फालतू बोलण लाग रही। सुबेरे लिकड़ के गई थी, सामान लेके आऊंगी बाजार में तै, टलण की मारी, घरां तो काम या करती कोन्या। बाबू, क्यों नाक कटवा राखी थमने? शर्म सै कोनी थारे? ठीक है बेटा, म्हारे शर्म कोन्या, बेशरम हो रहे हम तो। ये शर्म के झंडे भी थारे बंध रहे। तो फिर या झूठ बोलण लाग रही है। झूठ ना बोलती, माँ ने नू कही थी, म्हारे तै रुपये ल्याके दे दियो, हम ले आवांगे सामान। रुपये भी म्हारे हाथ में ना धरे, सामान भी खुद ना लेके आवे। यार, रुपये दे दे तो रोला ए ना कोनी। बेटा, कोई बात ना, बस कोई उलझन ऐसी होगी थोड़ा। तू तो बोले ए ना माँ ठीक सै, तन्ने तो खराब माटी करवा राखी है। हम झूठ पे झूठ, झूठ पे झूठ है। हम क्यों झूठ बोलांगे, बताओ ना इन्हें। तो फिर के बात सै फिर? ए, यो तेरा छोरा है, इन ते तो रुपये फूक दिया करो, दे दिया करो इन ते रुपये। कित कित धड़ में लेके मरेगी तू? अरे वाह, हैं? बात सै, बेईमाना सैं दोनों लोग लुगाइयां गिन के। अक कदे फालतू बरत्या हो ना। दुनिया तो नू सोचा करे, मेरे बालकां तै दे दूं मैं, मेरे बालक पल जाएंगे, किमे सामान ले आवेंगे, किमे ऊंच नीच देख लेंगे, पर थारे या बुद्धि कोन्या, अक्ल ना थारे में। कोई बात कोनी, एक काम करिए, इनने अगर किमे सुणाओ ना, भीतर बैठे सुणा दिया कर, ठीक सै? क्यों? इनके तो शर्म रह कोनी रही। मैं बाहर सुणाऊंगी, लोगां ने भी तो बेरा पाटे म्हारे घर में किसे किसे आदमी हैं। वाह बेटा वाह, ऐसी किसी औलाद सै, तेरे आगे तेरी माँ कहीं धक्के मारण लाग रही और खड़्या खड़्या सुणन लाग रहा है, म्हारे तै उल्टी कहण लाग रहा है। तो ठीक कहण लाग रही बाबू यार। ये बात तो सोच ना। म्हारी कौन सी गलती सै? तू समझ। हम सामान लेण गए अर ल्याए भी कोनी। सुण मेरी बात, तू समझता कोनी। बाहर के गटके चाहिए सैं मेरी माँ ने। तन्ने भरण लाग रहे मेरे खिलाफ बावळा, अक ले इस बहू ने मार दे यो, अक नू पर देख देख, तेरे आगे अपने माँ बाबू ने क्यूकर बोलण लाग रही है। कोई बात कोनी, कान का कच्चा कोनी मैं। हम जो ये मेरे तै कहेंगे, मैं तेरे के लड़ाई करूंगा। किसी बात करने लग रही है? अगर तेरे पैड़ां पे चालांगा, अरे इसे तो हम सो कोन्या जो थारी बात मानां हम। यह तो थम जिस दिन थमने घर में पां टेक्या था ना, उस दिन समझ गई थी। ले, वो किमे रुपये ले रहे हो, मन्ने दे दो, मैं ले दूंगा। ठीक सै। दे दूंगा मैं सांझ ने सामान। ले राख्या बाबू, दे दे रुपये जितने। रुपये दो। दे। हाँ, नू मानो कोनी, कड़े तो रख। अरे एक काम करे, वहाँ पेटी की चाबी और ले ले, जिनमें रुपया लुको लुको धरे हैं ये। रुपये भी कोनी। फिर वाए बात सै ना, उसमें राखे सैं, एटीएम में, वो बैंक में। किसी ने जरूरत पड़ गई थी तो रुपये उसते हाँ? दे दिए। रुपये दे दिए? के बात है? रुक्खां के लटके हैं, ले तोड़ के दे दिए। तेरे छोरे रोण लाग रहे, इनतै तो फूके कोन्या। बस वो किसे की मजबूरी भी समझा कर बेटा। हाँ, म्हारी तो किमे मजबूरी ए कोनी, मजबूरी देश के सै। एक काम कर स्याणा, कटोरा ले ले और भीख मांगण लग जा बस स्टैंड पे, इनके आँख हो जाएंगी, इनने इज्जत बेइज्जती का बेरा पाट जाएगा। तू सही कहण लाग रही है, ये तो यो ही काम करणा पड़ेगा। क्यों, मजबूरी तो ये और किसे की समझे सै। एक काम कर स्याणा, चलो भीतर चलो, इनके तो किमे अक्ल लिहाज शर्म सै कोन्या। और सुण बुड्ढे, घेर में चले जा, डांगरां तै पाणी प्या दे, अर तू जाके ना झाड़ू पोछा कर ले, ठीक है? और सांझ की रोटी ना है, कदे न्यू सोचते हो अक रोटी दूंगी थमने मैं। इनकी गलती ना है स्याणा, म्हारी परवरिश और म्हारे संस्कारां में किते ना किते कमी थी, जो इसी औलाद म्हारे हाथ लगी। जा, पाणी प्या तू, पर तेरी आसंग कोन्या, तू रहण दे, मैं पाणी प्याऊं, तू लोट जा, जा। प्या दूंगा मैं, तू अपना ध्यान रख। हे भगवान। क्या हो गया? हो गया था। रंडी रंडवे सुबेरे लिकड़ के गए थे, अक सामान लेके आवांगे, ना तो सामान लेके आए, और रुपये थे वे भी पूज आए। अच्छा, एक सामान भी ना लाए? बेबे, मेरा तो दिमाग कति पाट लिया, मेरा तो ऐसा जी करे घेटी में गूठा दे। तने किमे कही क्यों ना उनते? मन्ने ना कही। और बेबे, कसर भी कुछ ना रही। जो होया करे ना उतनी बकी है, फिर भी इनके किमे समझ में ना आवे, ढीठ हो रहे हैं कति। इनके समझ में ना आवे, अर बेरा ना म्हारा पैंडा कद छूटेगा इनते। मन्ने तो आज ही मुंह माथा रोया था। बेबे, किमे ना पैंडा छूटे, ठीक है? मन्ने तो इसा लागे है, अपने घरां चालां हां, जब बे किमे समझ में आओगी, दुनिया नू पूछेगी ना थारी बहू कित गई, अर शर्माते नू कहेंगे बहू तो छोड़ के चली गई। जब इन्हें नू बेरा पाटेगा म्हारे में किमे कमी थी, जब छोड़ के चली गई, अर दुनिया थूकेगी इनके ऊपर फिर। सही कह बेबे, ये नुए काबू में आओगे, सोचण सोचण तै कुछ ना होवे, यो काम करके दिखाणा पड़ेगा। अति होली, यो काम तो करना ही पड़ेगा। इसा काम कर दूंगी, कुत्ते खां ना खीर। मैं तो न्यू सोची, कोई बात ना, मेरे सासू ससुरे, थोड़ी हलेमी खींच लियो, पर हलेमी खींचे तो काम तो ना चल्या, ये तो और सिर पे बैठ गए। जै सिर पे बिठाणे आवे है ना, तो तारणे भी आवे है। और क्यूकर तारणे हैं, सारे आइडिया ले रही हूँ दिमाग में। और तो और अपने बेटा ने और काबू में करना चाहवे है। ए, मेरे आगे तो कवे थी, अक भाई देखिए तेरे आगे तेरी बन्नो क्यूकर बोलण लग रही है। पर एक काम तो ठीक सै, कति हाथ घाल के लिया है, उसने भी के मेरे में बोल लिया, सारी मेरी मेरे में बोला था। सही करया, तेरा जेठ भी मेरी मेरे में बोलेगा, आज मन्ने भी घणी सुनाई है उसते। देख ले बेबे, तेरा देवर तो मेरे काबू में है, तू जेठ ने काबू में राख। उसकी टेंशन मत ले, उसने तो मैं आप काबू में कर लूंगी। इनका बेरा कोन्या, दो आंसू लिकाड़ेंगे, के बेरा अपने छोरे ने अपने काबू में कर ले। मन्ने तो बढ़िया तरिया कति एक बात बता राखी है, जै तू इनकी बात मानेगा ना, तो पहले बताऊं, जिसा हाल इनका होगा ना, इसा हाल तेरा हो जाएगा। और मन्ने तो कह रखी है, जै इनकी बात मान ली, मैं तो अपने घरां चली जाऊंगी। ना, ये भी इसा कुछ ना होगा, ठीक है? इनने भी तो अपने छोरा का घर बसाणा है, कित जांगी एकली रह के ना? कित्ते ना। इतना मैं जीऊँ ना, इतना तो इनने इनकी बात ना मानन दूँ मैं। ठीक सै, और घणी करी ना तो पुलिस आला ही गाड़ी बुला लेंगे। ठीक सै, वो तो जब होगा ना, जब ये इनके काबू में होंगे, जब ये अपने तो ऊपर होकर नहीं चलेंगे, तो क्यूकर पुलिस आ जाएगी? ठीक सै, जब की जब देखी जाएगी, बात अपने काबू में सै। ठीक सै। अरे इन्हें तो आप सुधार देंगे। मेरा तो दुखन लग गया सर घणा करड़ा। फिर चाय बना के ल्याऊं? बेबे, तू ए बना के ल्या, वा बेरा ना 10 घंटे ती तो रसोई में बड़ी रहेगी, बेरा ना के करती रह, के नहीं करती रह है। काम कम करे है और खावे घणा है बड़ी बड़ी रसोई में। खा लेगी नहीं, ने मैं दूंगी पलोथने बना बना। वा तो आप बना लेगी, तेरी बाट में बैठी है वा। अच्छा, कद ती बना लेगी, देख लूंगी। और के बेरा बाजार में गई थी, खा आई होगी उड़े। और रुपये भी दे आई, देख ना, मेरे तो इस चीज का मळमळाट हो रहा घणा करड़ा। किस पे दे आई? सुन मेरी बात, तेरा देवर मांगे जब तो इनके धोरै रुपये भी ना पावे, और दुनिया तो लुटाण ती इनके धोरै गड्डी की गड्डी है। फिर किस ते दे के आई है? के बेरा कित मरकाई सै, कित गू गोबर खावे ये, मन्ने तो नू भी नहीं बेरा, सारा भेद भी तो ना देते। आज तेरे जेठ से बताऊंगी, वे पूछेंगे। ठीक सै बेबे, बता लिए। ठीक सै, मैं लाऊं चा। बना ले रे, एक कप तेरी भी बना लेगी। हे भगवान, इसा ढूंढ में ब्याह कर के आ रही हूँ, ना तो जिया जाता ना मरया जाता। बेरा ना क्यूकर बेड़ा पार होगा म्हारा तो। अरे शौकी। हाँ बाबू। हाँ भाई। हाँ। उनको बुखार चढ़ गया करड़ा, और दवाई ल्या दे। तो दवाई की राहुल ने कह देंदा बाबू। अक मैं किते बाहर जाऊं, जब के मैं काम याद आवै थारे। अरे कही थी उससे भी, वो भी अइयां कइयां करके कानां पै टाल गया। और न्यू कहूँ था भाई, बोले भी ना जानता वो दवाई। बाबू बोल लेगा के मैं? 2 घंटे तो आड़े बैठा रही है, सांस से जोड़ेगा, क्यों हंगे मस्ता करे तू? के मैं हो रहा ना हा रहा, जितनी घणी टेंशन ले होगा, मन्ने न्यू कह राखी, आराम तै लोट्या रहा कर। पाणी का ओसरा है भाई, पाणी ला लिए जाके। जे बाड़ी खातर पहुंच जाए, किमे द्वार ने आ जाएंगे। खेत ख्यात में जाने की मेरी ऐसी ना बाबू, ठीक, मैं तो पहले नाट्या था, खेतड़न दे दे बाध है, पर ना, जब तक सारी चीजें ही गाफी भरे रहा, यू भी काम कर लूँ, यू भी कर लूँ, अपना संभाल ले बाबू। तो भाई कौन करेगा? ठाली पड़े थम के अच्छे लागो हो, थमने ऐसो आराम चाहिए सारे। काम कौन करेगा भाई? काम खातर भाजे भाजे हांडण लाग रहे हैं बाबू, इब्बी भी जाऊंगा मैं बैणी, के मैं काम धाम मिल जा, कोई नौकरी मिल जा 20-30 हजार रुपया की। ठाली दिखण लाग रहे हैं, बस आगे पाछे न्यू हटते दिखा तो ठाली। हाँ, और भतेरे काम हो जाए, हमने जिम्मेवारी बहुत घणी है। जाणू बेटा, किसी की जिम्मेवारी सै। दो खुड बो ले, हाँ, तो खाने का गुजारा हो जाएगा भाई, ये तो आने आ जाएंगे, ना तो मैं कितना कमाऊँ रे बता। सब जिंदगी न्यूए करड़ करड़ करके मर जाणा है, किम्मे नी लेके जाणा। ठीक है यार, देखा किसा सीला पड़्या है बाबू, अक न्यू हो जाए, कुण सा किमे हारी बीमारी होगी तो मेरे भी दिक्कत होगी। मन्ने भी ले चालो डॉक्टर का, भाज लो, भाज लो हो जाए। खांसी आ रही है, कित्ते किमे ना हो रहा, आराम कर ले, थोड़ी हाण में उतर जाएगा बुखार। ठीक है भाई, म्हारे बीमारी के मांगे, हम तो जुआन सां ना भाई, काम करण की उम्र म्हारी सै, थारी उम्र तो ऐश आराम करण की। कर ले बेटा आराम। ऐश आराम कड़े करण दो हो, न्यू बता दे कि यू कर लिया, माड़ा एक बार देख जाओ कि यू काम लाग रहे हैं। बेटा यू काम रह गया, यू भी कर दो। एक तो एक अगाऊ काम तैयार पावां है, अगाऊ थारे चीज याद आ जाए। दिखा ठाली तमने रहण दो। ठीक सै मेरा बाप। हाथ जोड़ा भाई, गलती हो गई। आई भी डोंडरे चालू हो जाएंगे। कह दी वही इमोशनल, वही इमोशनल चीज। न्यू हो गया, मर गए, खप गए, या चीज पहले भी देख सका था, मेरे ती कहना जरूरी था। वाह बेटा वाह, मान गए थारी सोच। मेरी सुण ले कान खोल के, इतना हम जीवां सां ना, इतना ही ऐश ले लो। पाछे माथा में हाथ मार के रहोगे, काम कान्या चालोगे ना, जी थारा हांस रोवेगा अक या म्हारे में के बणी। वो दिन याद आवैंगे बाबू के ये बोल, अक ठीक कहा करता बूढ़ा, अक कमा ल्यो रे, कमा ल्यो रे। जिद कोई हराम का खुआण ना आवे, फिर फैलाइयो लोगां आगे हाथ, अक कोई खाण नै टूक दे द्यो रे। सही बात है, या है ना तुत की बात तो बाबू। इब आई है लिकड़ के जबान ते, तम तो चाहे हो इनका नाश हो जा, कोडबरी उजड़े। ठाली देख कर राजी कोनी के? अरे के न्यारा कर दिया म्हारा खातर? अक या चीज न्यारी करी है, पाले पोसे ओड़ जोड़ कर दिए, कौन ना करदा? डांगर भी करे हैं, डांगर भी जाम दे हैं, बड्डे आपे हो जाए। हर बात में अपना क्रेडिट मत ल्यो, अक यू भी हमने करया, यू भी हमने करया। न्यारा करया के है बाबू? एक चीज गिणवा दे कि भाई यू हमने न्यारा तीर मारा है। सब किमे करया कराया दिखण लाग रहा है, आराम तै बैठ के ऑर्डर मार दो, टेम पर चीज मिल जाए। इसी वहाँ लुगाई फंस रही है बेचारी सूधी साधी, एक बच्चा की कहोगे वो 20 चक्कर काटे हैं। इसी वहाँ काल कर रखी है, इसी हम कर रखा क्या काल। माँ बाप तो न्यू सोचा करे कि बाळकां की मतलब बसें, लदें, बधें, पर ना उल्टी सोच रहे हो। बढ़िया यार, मेरे तो मत कहा कर किमे हो गया, फांसी टूट गई, न्यू हो गया, बुखार चढ़ गया, रे मर गया, मरा तो हार्ट अटैक पड़ना हो जाएगा। बीमारी में इसा मुंह बना लेंगे, अक्कल नहीं है तो इब्बे मरे अगली सेकंड में। ठीक सै बेटा। सै बेटा, बस आगे पाछे क्या आवे हैं, पाछे मान जाएगा ठीक सै। अर मन्ने 20 बार कह रखी है, जब मैं बाहर जाऊं तो मन्ने मत टोक्या करो। जा आराम होंदा हो तो कर ले, ना तो मेरे तै मत बताइए बाबू आगे। ठीक सै भाई। घर ते लिकड़ दे टोकना। देख लो रे लोगो, या हो सै औलाद। माँ बाप के किमे करे है औलाद खातर, हर कोई करे। कहो भी के है, जानवर भी जणे है बच्चे नै, वो भी पड़ जाए। सोच सै भाई आजकल के बाळकां की, के बेरा के कहंदी, के कहंदी। चल ना। मक्का ले लो मक्का, मक्का ले लो मक्का, मक्का ले लो मक्का। के भाव भाई साहब? राम राम बाबूजी। राम राम। जी, 20 का 2 किलो है। 20 का 2 किलो? हाँ, कति बढ़िया है, देखो जी, कति फ्रेश माल है। ये देखो, ये देखो। महंगा फिर 20 का 2 किलो तो। बाबूजी, ईमानदार, 1 किलो के 2 रुपये कमाण लाग रहा हूँ बस मैं। बस? हाँ, मन्ने फालतू कमाई ना चाहिए। अच्छा रे। हाँ। ठीक सै, फिर तोल दे 2 किलो। अच्छा बाबूजी, आप के काम करया करो? भाई, मैं भी एक महीना तै शेयर मार्केट में लाग्या हूँ। बाकी एक बात बता यार, तू तो जाणा पिछाणा लाग्या मन्ने। कड़े देख्या था भाई तू? बढ़िया है बाबूजी। यार, दिमाग में कोनी आंदा कि देख्या था मन्ने तू। हाँ, तू तो भीख भाख मांग्या करता ने। हाँ बाबूजी। तो फिर ये मोटरसाइकिल, रेहड़ी और यो मक्का बेचे है? बस बाबूजी, वक्त पलट गया। और देखो, मालिक ने दो रोटियां सहारा दे दिया मेरे टाइम तो। हाँ। अच्छी बात है भाई। हाँ। लो बाबूजी, आपकी 2 किलो। हाँ ताऊ जी, आपने क्या चाहिए? मक्का। मक्का? कै किलो दूँ? रुपये कोनी मेरे पे। रुपये कोनी? तो जी न्यू क्यूकर दूंगा मक्का फिर थारे ताईं मैं? भाई, मेरे बालक भूखे हैं, मेरे धोरे रुपये कोन्या। अच्छा ताऊ जी, किमे काम धाम करो हो? काम धाम तो कोन्या, बेरोजगार सूं मैं। अच्छा, अच्छा, समझ गया थारी मजबूरी। ये ले, ये ले, थारे बालकां खातर। अर हाँ, अगले महीने तै मैं एक दुकान खोलण लाग रहा हूँ, थारे थोड़े काम पर राख लूँगा। अच्छा। आगै नै जाके उस गाल में मुड़ो के चौथी दुकान सै। अच्छा। उड़ै आ जियो तम। ठीक सै? ठीक। ये बालकां नै खुआ दे, और ले जाओ, ले, ले, ले जाओ, ले जाओ। हाँ भाई, एक बात समझ में कोनी आई। हाँ बाबूजी। 2 रुपये तो नू बतावै था कि मैं बचाऊं हूँ। हाँ। और 1 किलो तूने अगले तै ये दे दी। बाबूजी, उसके बालक भूखे मरण लाग रहे थे। अरे न्यू कोनी देखी जावै कि मेरा टोटा होगा कि मुनाफा। वो भी न्यू कहा करै, धर्म की जड़ हमेशा हरी होया करै। फिर तो भाई तू भूखा ही मर जाएगा, नू बांटता रहा तू। बाबूजी, भूखा ना मरूं, बस आप के जाणोगे कि मन्नै किस गरीबी तै गुजार राख्या खुद तै। सही है भाई, ला। बाकी नू कह्या करै भला, नीत गेला बरकत होया करै। हाँ। ठीक सै, बाकी ठीक है भाई, 2 किलो ले लिया, चलूँ मैं। एक मिनट बाबूजी, आपके जो बच गए वो तो लोगे रुपये? अरे भाई, तू इतना धर्म कमाण लाग रहा है, थोड़ा सा धर्म मेरी खातर भी। बाबूजी, भाई। मेरे धोरै काम सै, मन्नै किसी के रुपये जरूरत ना है। अरे हराम का मैं खाया भी नहीं करदा। इसका मतलब तो यो है, तू मेरे ते धर्म कोनी करवाण दे, है ना? हाँ भाई। बाबू, हाँ बाबूजी। ये बात दे मक्का। जी, 20 की 2 किलो है जी। लो बाबूजी, आपके रुपये लो। किलो दिए भाई। ठीक है जी। ठीक। ठीक है बाबूजी, राम राम। ठीक है भाई। लो जी। राखी है, ए राखी, ले तेरे बाबू के रोटी घाल दिए, ले जाएंगी। ओहो, हो गया टाइम महारानी का आण का। उड़ै ठोक के आती जित चुगली करके आई है बालकां आगै। मन्नै तो चुगली ना करी थारी। तू के सोचै, मन्नै बेरा ना लागेगा? सारी बात आ जा मेरे धोरै। के कह के आई है तू, के ना? अरे जिसे दिन कट रहे हैं उसे मैं काट रही हूँ, पर मैं अपने घर की बात बाहर क्यों बताऊंगी किसी दिन कट ना रहे, तू तो अच्छी मौज उड़ा रही है। क्या हो गया तेरे? वो तो अच्छा भी अच्छा माणस बता सके है अक मैं मौज उड़ा रही हूँ, के कर रही हूँ। आड़ै रोटी घाल दी तो ले दे दे, तेरा बाबू भूखा मरा, गोली दवाई भी लेगा फिर वो। मैं रोटी बनाऊंगी, जाके बना ले। मैं तो तेरी बाट देखण लाग रही थी रसोई में, मैं तो गई थी, बनाई अक ना, भूख मन्नै लाग रही है। मैं तो इब घेर के तुआड़का करके नै उरै नै आई हूँ, और तू नू कह मैं चुगली करके आई हूँ। कौन तेरे कान भर जा, मेरे तो नू समझ में ना आती कि तमने लड़न का बहाना चाहिए है। अच्छा, लड़न। तन्नै के मैं कहनी है, मारनी पीटनी हूँ, मार पीट ले, पर ये झूठे इल्जाम तो मन्ना घड़ा मेरे ऊपर। झूठे इल्जाम ना कहती, मैं सच कहण लाग रही हूँ। वो बालकां ताईं सारी बता दे है, के के कहवै तू, के ना उसके आगे। तो हामी श्यामी करा ले, मैं क्यों कहूँ थी बालकां आगे थारी बात? मैं हामी श्यामी कराती हांडूंगी और बेइज्जती करा के धर दे कती गाल में, के म्हारी बहू काम ना करती, नुए बैठी रह है। वो तो सब नै बेरा है अपने भीतरले का कि कौन किमे करे है कि ना करता। चल ना। अच्छा, मतलब सारा काम तू ही करा, हम क्यां के हाथ ना लाती, ना लाती ना, तो फिर बना ले और खा ले। फिर मेरे ते क्यां नै कहवै तू रोटियां की? फिर नू कहवै है, जिसे दिन कट रहे है, काट रहे है, तन्नै तो अच्छा गचड़ गचड़ खाण नै मिल जा है। कोई ना, थारे ना बस की है बनाने तो टूक मैं बना के खा लूंगी, और कहोगी तो थमने भी खवा दूंगी। अरे इतनी खवाती तो आई हूँ, पर झूठे इल्जाम ना लगावे कि मैं बाहर बैठ कर ना अपने घर की बदनामी करूंगी के। अच्छा, मैं झूठ बोलूं, तू ए सच बोला, तू ए सती सावित्री। घेटी में गूंठा देकर मार दूंगी मेरी सासू नै। फिर घर की बात क्यूकर जा उनके आगे? आज तो तेरा यो ए काम है, घेर तै घर और घर तै घर। कित्ते बाहर कदम नहीं धर देगी मेरे ते बिना पूछे। और उस चून के पीपे का लगाऊंगी ताला, जै तन्नै रोटी बनाई तो आगे पीछे तै, और इतनी रोटी बनाऊंगी जितनी हम खावे, जै फालतू बनाई तो जान तै मार दूंगी। फिर हम किधर जावांगे रोटी खाण? अपनी ना बनाऊं, थारी थारी रोटी बना दूं के? खा आ तेरी सखी सहेलियां धोरै, जिस साथ चुगले चाटे चाले तेरे, सारी बेरा है मन्नै, मत कुहा मेरे मुंह तै। थारे तो जो मुंह में आवे वो तुम बोले जाओ हो। अरे धंधा आड़े पीटूं तो वे पड़ोसी खाण ने क्यों देंगे, नू तो बता दे। इतना तो हम देवे हैं खाण ने, नू ना के तू कतिए भूखी मरे है, समझ गई? सारी हाण रसोई में बड़ी रहे, कदे किमे खाए जा, कदे किमे खाए जा, और तारू बूढ़े के गैल होई रहे, बाजारां में जाए जा है, चाट पट्टे चाटे जा तेरे। इसे तो मैं काम न करती है कोना, चाट पट्टे मैं बाहर जाकर न खाऊंगी, घरां रोटी तो नसीब ना होती। ये ओ हो हो हो, तन्ने क्यां नै भूख लागेगी जब तू बाहर बाहर गोलगप्पे खावे, किते टिक्की खावे, किते चाउमीन खावे? सारी बेरा हमने, सारी बात आ जा मेरे आगे, मत कवावे मेरे पे। जो सारी बात ल्यावे है ना, उन तै किमे ज्ञान की बात भी सीख्या कर। अच्छा, तू मन्ने ज्ञान सिखाओगी? तू मन्ने ज्ञान सिखाओगी के? तू मन्ने ज्ञान सिखाओगी? आगे तो मेरे साथ जुबान मत लड़ा दिए। ना बुड्ढी ना अड़े भीत पे बिठा के मार दूंगी। ठीक सै, बना लूं अब रोटी, यो ही मेरे ते पूछेगी, बना ले, मैं तो बाट देखण लाग रही हूँ, भूख लाग रही है मन्ने। सारी बात जणे मेरे ते पूछ के करे है। जल्दी बना ले। यो भी खराब हो गया, इन्हें बर्तन आले दे देंगे। सारी साड़ी तो खराब हो गई। सारा घर में टोहया था ना मैं, ठीक सै। टोए गए और काम के आपने? सारा दिन तो आप घर तै बाहर रहो। फिर के हो गया? के चाहिए तन्ने? मैंने कौन दी? कितनी क मणी इकट्ठी कर राखी है? ये किमे बचे कुचे रपिये, इनने भी मन्ने छोड़ियो, फोड़ दे गुल्लक ने भी। ये फोड़ने पड़ेंगे, और के करां? तन्ने बेरा सै, जिसे सै ये। मैं तो न्यू कहूँ, ए भगवान, जिसे माँ बाप हमने मिल रहे हैं ना, किसे ना मिलो। देख श्याणा, इब रोज रोज सुबह शाम के चिक चिक बाजे तो मैं परेशान हो ली, ठीक है? इब तू आया है ना, सारा दिन तो घर तै बाहर था। मेरी बात सुन, मोटा खर्चा आ रहा है, खर्चा कर लिए। मोटा खर्चा आ रहा है? किस चीज़ का खर्चा आ गया? शॉपिंग करवा ल्यां, ये सारी साड़ी खराब होगी। हाँ, मैं तो किते बिजनेस करूँ ना बहुत बड्डा, जणा मेरे 4-5 लाख रुपये आवैं सैं, है ना? के बात श्याणा, तू मन्ने ब्याह कर लेकर आ रहा है, मेरे खर्चे तो ठावेगा। तो फिर यार, ये रही साड़ी पहर रही, इससे में आच्छी लागे सै मन्ने तो। सारी साड़ी खराब होगी, इब एक आधी रह रही है, इन्ने बांधी जाऊं के? और भी ये मेरे ब्याह में घाली थी, जब पाछे बताओ आपने कौन सी साड़ी दुआई है मेरे ते? अरे तो फिर के बात होगी, ये साड़ी भी तेरी अच्छी है सै। अच्छा घणी करेगी तो कोई बात ना, माँ पै रपिये मांग लिए, चल पड़ांगे। हाँ, वा तेरी महतारी जरूर दे देगी मन्ने रपिये, एक एक रुपया खातर रोवे है। तो एक काम करिए, बाबू मांग ले रपिये तो, ठीक सै। देख, तेरा बाप भी और तेरी माँ भी एक के थाली के चट्टे बट्टे हैं, एक भी धेला हाथ में ना धरे वे, ठीक है? और तन्ने फिर मेरा मूड खराब कर दिया अपने माँ बाप की बात ल्या कने। अच्छा ठीक है, तो फिर गलती होगी यार, कोनी कहूँगा आगे ते। तन्ने मेरे ते साड़ी दुआनी है कि नहीं, मन्ने नू बता दे। छोड़ दे इसने, ठीक? मैं मजाक के मूड में कोनी, तू सारी हाण मजाक के मूड में रहेगा। या ना पहरूं ना, तो तू उरे नहीं आनी थी। हाँ, या नहीं पहरे ने, तो मेरे भाग ना फुटे। कौन से भाग फूट गए, बताइए एक बार। सारे फुटे पड़े हैं। न्यू बता दे, तेरे घर में कोई सुख शांति की रोटी मैं खाऊं कदी? सुबह देख ले तो रोला, सांझ देख ले तो रोला। ये जिस तरह तू मेरे तै कह है, उस तरह चालण तो लाग रहा हूँ यार। तेरे चाले तै काम ना चले। वे दोनों जने जब तक इस घर में रहेंगे ना, मन्ने सुख तै रोटी नहीं मिलेंगी, ठीक है? और मैं तो न्यू चाहूँ, ए भगवान, ठा ले उन्हें, मार दे, क्यूकरे, क्यूकरे, क्यों तन्ने मेरा जीना हराम करा मारने क्या तो सै, थम दो दो आ री बहू आड़े, जै घणे दुखी करे ना, तो एक काम कर, चूड़ी चढ़ा दे दोनों आगे उनके। चूड़ी चूड़ी नहीं, या बात तू मेरे ऊपर छोड़ दे। तू देखे बढ़िया तरियां, इसका भट्ठा गोल नहीं कर द्यूं तो मैं। ठीक। और सही है, वो तो फ्री के नौकर हैं, पर ये नौकर भी ढंग के कोन्या, काम के गए का हाथ ना लगाते, टलते भाजी जाएंगे गाल में। कोई डांगरां ने देवां बेच, ठीक सै, और बाहर चलां किते। या तो ना, ना सुधरे। एक काम कर ले श्याणा, हो रही है, तू किते बाहर जो जॉब लाग जा और उड़ै नौकरी करण लाग जा। काम कोनी हो मेरे पे, ठीक सै, या बात इब तो कह दी, आगे तो ना कहिए। तो तेरे पे काम ना होवे, ये रुपये देते देते रोवे हैं, के करूं मैं? मेरा भी जी ना करता कि तू काम पे जावे। मन्ने ना बेरा, रपिये किस तरह लेने थम जाणो, ठीक सै, मेरा काम कोनी हो। तू देख ले, कदे पाछे न्यू कह दे, और कितनी बिरान माटी ना करया करे, देख ली। आज तै पहला कदे कही सै, ज्यूकर तू कहण लाग रही, उस तरह चलण लाग रहा हूँ मैं। आज तै पहला मन्ने हाथ पल्ला भी ना लाया, ठीक है? कह कह के रह जाया करती, और घर ती तो ठीक था, या बाहर भी म्हारी जाके चुगली करण लागी। फिर मन्ने आँखां में घालैगी के, हैं? न्यू आँखां ने काढ़ काढ़ कने, के बात, मन्ने के मैं गुनाह कर दिया? प्यार तै ही बोल लिया कर मेरे तै तो। बोल राखी प्यार तै मन्ने, ठीक है? मेरी तो जिंदगी नरक बना राखी है। ओए, रो ना, देख, रोंदी अच्छी कोनी लागती। तो एक काम कर, इतने तो रुपये हैं तेरे धोरै, मन्ने बेरा, मन्ने तेरे कल बटुआ में देखे थे, चल बाजार में चल के आवांगे। देख, खाली सै। मेरे खातर तो तेरी एक कुर्ते की गोज पाट जाया करें। ले, इन तो 200 रुपया तै काम चलता था, चला ले। देख माणस, के मेरे मजे लेने लग रहा है। ये भी बाबू की उसमें कुर्ते में पाए थे मैं 200 रुपये। एक मिनट, मन्ने तेरे तै के कही थी कि बक्से की चाबी ले लिए तेरे बाबू पे, ली नहीं तन्ने? हाँ, सारे काम मेरे तै कह दे। एक काम कर, रोटी घाल दे और जो किमे करना था ना, कर लिए फिर तू। मैं देखण लाग रही हूँ माणस तन्ने, मेरे आगे तो मेरी है और उनके आगे उनकी। चल, चल। ठीक है, मैं ना घालती रोटी, अपना घाल ले और खा ले। ले, मेरी वो गोली दे दे और कुर्ता ल्या दे। कड़े जागा, आराम तै लोट क्यों ना जाता तू? अरे खेत में जावां, पाणी का ओसरा है स्याणी, तन्ने नू बेरा है ना, 1.5 महीने में नहर आई सै, जे किमे दो खुड ना बोवांगे तो के खावांगे? खाण के तो टूक इबी भी खुसगे स्याणा। बेरा है तन्ने, आज बहू राणी ने के जवाब दे दिया? के हो गया आज? नू बोले, रोटी इतनी बनाओगे जितनी हम खा लें। अर तेरे खातर तो, अर तेरे लोग खातर तो पीपे का ताला मारूंगी मैं। थमने टूक ना है। बोले, तू बाला आगे म्हारी चुगली करे जा है। अरे इतना टाइम किस धोरै है? सारे दिन तो ये धंधे में पिटे राखै मन्ने, कदे घेर का, कदे गितवाड़ का, और कदे घर के। ये काम ना सपड़ते। मैं चुगली क्यों करूंगी? मन्ने ना बेरा उस बाला ने के खुंदस इस घर में काढणी है, जो ये बहू और भर दी। अपने कर्म ए माड़े हैं भागवान। जिन लोगां ने घर की थाह मिल जाए ना, तो दो आने का आदमी बात बना दे। और वो कहा करे ना, किसे के तै आ जा और किसे के जाम्या जा। अपने तो दोनों ही काम हो गए, इसे तो जामे गए और इसी आगी। इब घर की एक एक चीज की थाह दे राखी, लोग तो बात मारेंगे। ठीक है स्याणा, लुगाइयां ने घर में पां धरते अर घर की थाह मिल जा ना, सब किमे उनने भेद लाग जा, तो वे तो लात मारेंगी। इसमें तो म्हारी औलाद ने इनका साथ दे रख्या है। जब औलाद किसे कर्म की हो ना, अर तन्ने अर मन्ने इनके मुंह कानी ना देखणा पड़े। अर को ढाणा हमने टूक मिलेंगे अर को ढाणा ना, सब किमे खुस गया। भगवान ने जो लिख राख्या, वो तो भोगणे ही पड़ेंगे। के बेरा किस खोट की सजा दे रहा भगवान इसी। स्याणा, जब घर का ही हमने खाणा है, तो हम अपने डोबरे न्यारे क्यों ना टेक लेते? हम प्लाट में रह लेंगे। वो बात है, कमरा तो सै, अपना जिसा होगा उड़े गुजारा कर लेंगे। किसी बात करण लाग रही है बावली? गाम में चार लोग पूछे हैं, के कहेंगे वो तड़के? अरे, इब के कहे हैं, इब भी तो लोग बात बना रहे हैं। इब थोड़ी देर पहले के बात कहण लगी थी, लोगां ने थाह पा री है। अरे पा री तो उन्हें, इनका भी बेरा है और म्हारा भी बेरा है। दुनिया इनते तो फालतू म्हारे बारे में जाणे है अक दोनों के दोनों किसे हैं। गाम राम ने सब क्याहें का बेरा है, ठीक है। अर बात बनानी है तो बनावेंगे स्याणा। तू मन्ने नू बता, जब आपां न्यारे होगे, इनने टूक कोन्या कोई से ने भी। स्याणा, जब कमाया इन पै कोन जा, भूखे मरेंगे। लोग तड़के नू कहेंगे, देख, ये नरसिंह की औलाद सै, जो आज भीख मांगती हांडै। तो स्याणा, जब तक ये दिन ना देख लेंगे ना ये, इनका अक्कल भी ना लागे, या भी मैं तन्ने बता दूँ। कोई ना, इतना अपने चाल कर लिया, हाँ, टूट जाएंगे उतना, फिर बैठ जाएंगे। स्याणा, मैं नू कहूँ, बिना आई आ जाएगी। म्हारी मौत ना लिख रखी तो हमने जीते जी ये मार देंगे। चिंता मत ना कर। क्यों चिंता ना करूं? तेरी हालत देख के हो रही है। सब किमे ठीक हो जाएगा। ले मेरा कुर्ता ल्या दे, पानी पहुंचा। किते ना जाणा तन्ने, तन्ने पानी की घणी चिंता हो रही है ना, तो मैं खुद दे आऊंगी। ठीक सै, तू रह ले। इसा तो मैं तन्ने मेरे ते सिखा रख्या खेत क्यार का, तेरे गैल जा जा के पानी दे रख्या मन्ने। अरे बावली ना होया कर, मैं तो लोट जाऊंगा तो किमे बात कोनी। तू नू करिए, मेरी बात सुन, तन्ने खेत में जाणा है ना, तो मैं तेरा कुर्ता ले, तू मेरे गैल चल, सारा मैं कर लूंगी उड़ै। मैं और किसे पर लगवा लूंगा, उठै बैठा दिखे जा उन्ने। देख, के दिन देखने पड़ रहे। ले आड़े बैठी है, मैं सारा ढूंढ मरूक मारया, भूख लाग रही है, कोई टुकड़ा घाल रख्या हो तो दे दे। तो पहले आड़े आ जाते, सारे के टक्कर मारनी जरूरी थी? के बात होगी स्याणी, भूंडा मुंह कर रही है, चंगरे बैठी है, किसे ने किमे कही है इधर ती? मेरे तै कौन के कहेगा, और आप इस घर में रहते कोनी, आपने ना बेरा। वो माँ बाबू बीमार हो रहे, किसे काम के कोनी, के करे उनका इब? तो मैं के करूँ, मिस्त्री हूँ मैं, अक ठीक कर दूंगा, अस्थि पिंजर घाल दूँ उनके काढ के। मैं नू ना कहती मिस्त्री हो आप, घर तै तो काढ ए सको उनने। तू पागल हो रही है के? लोग बाग तमाशा बना देंगे, तू कहे मुंह पे काढ सके है। मन्ने के की टेंशन ना है। एक बात बताओ, काल ने अपने बालक भी होंगे, उनकी बीमारी पे इतने रुपये लागण लाग रहे हैं, कित ते आवैंगे? बात तो तू ठीक है, घर का काम चलाना तो औखा हो रहा है। इनके न्यारे फिर तीसरे दिन आड़े मारे लोंदे थूक के, बिरान माटी कर रखी है, ढूंढ की धांसदी सारी भीत। वाए बात मैं कह रही हूँ, इब आगी समझ में? समझ में तो आ रही है। माँ बाबू है, माँ बाबू है, मन्ने बेरा माँ बाबू है, फिर के करा उनका? तो फिर उनकी टेंशन लेके अपना दिमाग क्यों खराब कर रही है? तू तो शांत रहा कर। और टेंशन दूसरा कौन लेगा? इस घर में रहती हूँगी मैं भी, और ठाली बैठ के खाण ने कित ते आवैगा? तो करण की टाल कर दे, अपना अपना काम कर सके, दो टूक घालने अपने तो घाल सके है तू। लोग लुगाई दो जने हाँ, अपना ही पेट कोनी भर सकदी। बात टूकां की कोनी, बात राशन घर का होगा, रुपये लागेंगे, उन पे क्यों लगाओ हो आप, नू बता दो ना। तो मैं कौन सा एकला लाऊं हूँ? राहुल भी तो लाग रहा करने, वो न्यारे वो लाने दे है फिर। देवेगी, बात मन्ने ही बड़बड़ कर रही थी, काल ने अपनी भी लड़ाई माचेगी फिर दोनों की इन्ने बातां पे। माचण की भी कसर रह रही है, झोटे ढाल फूं फूं करण लाग रहे हैं, सींग समा के मेरे कानी आवैं भाज भाज के दूण मारे। आपकी मेरी ना कह रही, तमन्ना की मेरी भी होगी फिर। तो मैं के करूं फिर? मन्ने न्यू बता दे कि यू राह घाट घाल दे, मैं तो वो काम कर दूंगा। आज तक कोई बात मोड़ी हो तो वा बता। बता तो दी, चाहे तो इन्ने घर तै काढ दो। ना तो? ना तो मैं कट जाऊंगी। तेरा दिमाग खराब हो रहा है के? मैं कट जाएगी, कित जाएगी? और आड़े मैं एकला के करूंगा फिर? चाहे किमे करियो, और मेरा ठौड़ ठिकाणा कोनी के, घर कोनी मेरा, के कोनी? देख स्याणी, ये चीज आराम ते फैसले लेने की बात है। न्यू एकदम तो न्यू ना होया करता। आराम ते फैसला लिया ही, बैठी बैठी न्यू सोचण लाग रही थी मैं, और किमे मंत्र ना पढ़ूं थी। तो फिर एक तो जाण जूण का नाम ना लिया कर, तेरे बिना आंधा हो जाऊंगा, दिखै के है मन्ने ढूंढ में। क्यों, इब तो माँ बाबू, माँ बाबू कर रहे थे थोड़ी देर पहला, उनने देख लो फिर, मेरी क्यां ने जरूरत आपकी? अरे तो फिर एकली उनकी थोड़ी सोचण लाग रहा हूँ। गांव समाज में रहां किते शहर में कोनी रहंदे। अब किसे का किमे लेना ना देना ना। फिर वो समाज आले नू बताओ, खाण ने दे के जा है, उनने दे के जा, हमने दे के जा है, आज ती आए हैं किमे देने? तेरा के फैसला है? मन्ने साफ साफ बता, क्यों ना देती? मेरा फैसला बता तो दिया, और इंग्लिश में बोलूं के मैं? नू बता दूं ना, घर तै काढ दो उनने, किमे काम के ना आवे इब। तो या बात तो तू भी कर सके थी, मेरे ती बतानी जरूरी है? मानदा इतना यू काम करे पाओ तू। काल ने फिर आप भी मेरे ते दो ही बात सुनाते। इब कितनी सुना दी, मैं तो सारी हाण तेरी मानदा आया हूँ, या भी मान गया। और कित सै माँ, ले मैं बात कर लूंगा। बाहरे गड़ती होगी और के ठिकाणा उनने। चलो। चाल इबे। ले पहले यो एक काम कर दूं, ठीक, तेरे भी शांति पड़ जाएगी, तेरे की मेरे भी मेरा तो कति शांति पड़ जाएगी, सुख की सांस आ जाएगी। माए, माँ। यार, लाग रही। ए बुड्ढी, खड़ी हो। इब तो तेरी आशिक ना थी। देख, देख के ड्रामे करण लाग रही है। ए माँ, खांस खूस का ना दिखाओ, न्यू करे के खड़ी हो तू। देख, बात साफ सीधी या है, रोज रोज थूक बिलवाण तै अच्छा यो है कि ढूंढ में म्हारा पैंडा छोड़ दे, ढूंढ में ते लिकड़ जा। म्हारा काम खुद नहीं चल रहा, तेरी आ री बीमारी रहेगी, रोज के न्यारे डोंडरे रह गए, वो न्यारे, कदे ताप चढ़ गया, कदे खांसी हो गई, कदे बीपी लो हो गया। आए, क्या हो गया? क्या हो गया के? टीबी की बीमारी है, मारो और लगाओगी, तन्ने बेरा कोनी उड़नी बीमारी है या। सुनो के? सुनो। हाँ। के फैसला? आइयो एक बार। फैसला यो है माँ, म्हारा काम चलना औखा हो रहा है, तेरी आ री बीमारी खातर म्हारे धोरै रपिये कोनी। और या ही ढूंढ में राख के तने राजी कोनी, रहना मन्ने इसकी गेल्या है। तो म्हारा पैंडा छोड़ दे, हाथ जुड़वा ले, पाँ पकड़वा ले, किम्मे कर ले, ढूंढ में लिकड़ जा। राजी खुशी लिकड़ जा। माँ, किम्मे भी कोना के रहे। अरे या नू ना माने, तू खड़ी हो, खड़ी हो। चल। चल, तू निकल आ। कित जाऊंगी बेटा? क्यों, कित क्यों ना जाएगी? कित ते जा म्हारे लेखे? न्यारे वृद्धाश्रम में चल, निकल आड़े ते। ढूंढरे। सारे जवाब मेरे को कर दो, कर दो ढूंढरे चालू। ओ हो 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 हो। सब किमे है, के कोना तेरा? हैं? किमे मानना के माँ हमने? हैं? इतनी स्याणी क्यां तै बण्या करे तू? मैं कित स्याणी बनूं, थारे रहते रहते ते मैं स्याणी कदे होती। इब या आवाज मुंडी क्यूकर हो जा है? जब किमे खाणा पीणा हो जाए तो म्हारा रुक्या, अरे, इब यो ले यो म्हारा खाण का, इब यो ले यो। अरे, इब सांस कती गप हो गया। बढ़िया तरियां तो बाले पहर रही है, लाली लिपस्टिक लगा रही है, तेरा क्या होता, तेरा कितनी आड़ पाट रहा, लिकड़ ले आड़े ते। न्यारे, न्यारे। हम धक्के मार दे तेरे। तने चट्ठे चाहिए, कदे हलवा दे दो, कदे किम्मे दे दो, क्यां तै भरवां? म्हारा खर्चा कोन्या के? म्हारा कोन्या, हमने कोन्या बालक पालने? उधारे रुपये मांगण आ जाओ को, फट तो नहीं देंगे। क्यों? ओड़े तो ब्याज मिले था हमने। म्हारी रे, म्हारे कान देखे हैं, 100 रुपये मांग ले, इन दोनों कुछ भी कोना। 100 रुपये की तो दूर की बात है, 1 रुपया दे के राजी कोनी आ, इब करे पपोटे। इन कामां में तो आगे ना है, कोर्स कर री है, इतने बड़े बड़े आंसू गेरेगी मगरमच्छ की ढाल, जणु के बेरा के हो गया। मगरमच्छ की ढाल 1 मिनट तै पहले आंसू गेर देगी। बहुत हो री बोल सुन ली ना म्हारी, आसिंगी बोल वाली घर नै छोड़ के जांदी रह। कोई बात ना, जब छिक्का आंसू लिकाड़, तेरे इन आंसुआं का असर म्हारे ऊपर ना आवे। एक काम कर, चल, खड़ी ना, खड़े ते। के करण लाग रहे हो रे यो? ओहो, एक ही माती हो रहा है सै। ये दो शर्म आवे थोड़ी बहुत, हैं? हम तो धाक के बेशरम हो रहे हाँ, आगे बोल। शर्म का पाठ भी कौन पढ़ाण लाग रहा है, जिन्हें खुद ना शर्म आंदी। आड़े आंगण में बैठ के तो उघाड़ा होगा, ना होगा, ना न्यू देखता, बहू है, बालक सै, ओड्डे ढोरे हैं। वाह बेटा वाह। बेटा वाह। आज माँ आंगण में नहाण लग गया। अरे कम से कम उलाहने दे सो तो इसे तो दे ले जो राह लागते हो। फिर उलाहने दे कौन है जिसमें अक्ल का खोज नहीं? मेरा हो है नहीं इसकी। न्यू कर, इसकी गेला गेला तू भी लिकड़। बहुत होली। सुणन के लाग रहा तू, मारन धक्के। छोरा, इब ताईं मैं चुप था। लिकड़ जावांगे घर तै हम तो। तबीयत भी ठीक? बतेरे अनाथ आश्रम होंगे। कित जागा लिकड़ के नै? फिर मेरी सुन लो तुम। हाँ, के रह रही है कसर, बता दे। जिस दिन मैं इस घर तै चल्या गया और थारे सिर पर हाथ ठा दिया, जब भूखे नहीं मरो, भीख मांग कर नहीं खाओ, तो न्यू कह दियो, अक नरसिंह के कहता उस दिन? हमने सुख के इस घर में? थारा सुख बता दो के है, बड्डे बुड्ढे रह का तो सुख म्हारा सुख, म्हारा सुख। कोई अठन्नी कमा के ल्याओ हो? थारा धणी ल्यांदा हो? और थम कमांदे हो? थारी हारी बीमारी में वो आ जाए के? मेरे चुगले पड़ो मेरे पे। ये भी आसंग कितना, कितने ठाडू रुक्के मारण की। आसंग, जिद आदमी बीतता है ना, उसने बेरा पाटा आसंग क्या चीज हो है। या जब ना बीते और थी। ये किनकी थारा मुंह तै भी सुनूंगा। या जब ना बीते थी के खाट पर पड़े पड़े, हाय मेरे सांस ना चढ़ते। अरे घर तै बाहर लिकड़ो, बहुत होली है। चल, बाहर दिया यो ज्ञान है। हमने सुननी है नहीं, बहुत रो लेंगे हम तो। ज्ञान रहे हैं, ज्ञान देण लाग रहे हैं, खड़ा खड़ा सुणन लाग रहा है पैरी पे। इब ना तेरा सांस पड़ता, जब तो मेरे ऊपर चढ़न लाग रही थी, तो न्यू हो गया, न्यू हो गया। फिर तू रे यहाँ, मैंने क्या ना बोलना है? इसकी क्या गलती, इसके सिर पे क्यों चढ़ रहा है? असली बला तो वा थी जो टल गई। तो बला टाला, आज तो पहला टाल देंदे थे, कैसे ना हो। किलकी का तो मारण लाग रहे हो। ठाडू बोल बोल और दिखावे है, दिमाग खराब करण लाग रहे। कोई जरूरत ना, कुआड़ मत खोल दियो तो बाहर रुक्के मारा तो। ले ताई, हो गए तेरे पाया नींबू, 20 रुपए हो गए। तेरे टमाटर भाई? टमाटर भाई। 1 मिनट उसमें छाट ले भाई, बढ़िया बढ़िया। और छाट ला, 1 किलो ना यहीं पे। इससे मंगा दो, लो। देखा। 1 मिनट। बाबूजी। माँ जी। राम राम। राम राम। राम राम भाई। पिछाण्या कोनी रे। कौन है? मैं पिछाण्या कोनी। तम ही याद करो एक बार, अड्डा मेरी पिटाई होण लाग रही थी, फिर तम बचा के लाए थे, फिर तम ने रुपये दिए थे मेरे ते, खुद का काम कर, वो खुद का बिजनेस कर। हाँ। वो ब्रेड चोर के भाजे थे वो? अच्छा, वो है के तू? हाँ बाबूजी, वो हूँ मैं। आप आड़े किस तरह? आड़े कित नौकरी नाकरी करण लागे थे? ना ना, जो बाबूजी ने राह दिखाई थी ना कि ईमानदारी तै कमाइए और खुद का काम करिए। पहले तो मैं रेहड़ी पे बेचा करता सब्जी, आजकल तो मेरी खुद की दुकान हो गई है, दो दो वर्कर रख रखे हैं। बढ़िया है भाई, भगवान तन्नै न्यूए तरक्की दे। तो बाबूजी आओ बैठो, चाय पानी कुछ। आप न्यू किस तरह म्हारे शहर में? बस बेटा। किस्मत हमें ठोकर लिख रखी है। ठोकर लिख रखी है? कोई ठिकाना ढूंढते हांडां हाँ। बाबूजी, थामने मेरी कसम लागे है, सब सच बताओ, जे मेरे ते किमे अपना मानो हो तो। के बताऊं बेटा, या जो आदमी लोगां की भलाई करया करता, आज वो दर दर की ठोकर खाण नै मजबूर हो रहा। औलाद नै घर तै काढ दिए, तो हाँ, कोई ठिकाना, कोई वृद्धाश्रम हो कि कोई मंदिर हो, टूक तो खा लेंगे बैठ के उठे। चल चल। वाह बाबूजी वाह, एक मुंह तो बेटा भी कहण लाग रहे हो और दूसरे पल दुत्कारण लाग रहे हो। मैं थारा बेटा कोन्या के? चलो, थारी औलाद तै मिला नहीं हूँ, कौन है, किसे हैं, उन्हें तो लात मार दी, लेकिन मैं तो थारा बेटा ही हूँ। आज तो तम वृद्धाश्रम को रहो, मेरे घर रहोगे, मैंने घर भी ले लिया है मेहनत की कमाई तै। और देखो, या दुकान मेरी कोनी, थारी है। आज तो इसके मालिक तम ही सो। ना बेटा, या तेरी मेहनत की कमाई है, तेरा हक सै। हाँ तो ठीक सै, जे ताम मेरी नहीं मानदे ना, तो दुकान नै बंद करूँ हूँ, वो चोरी टपोरी वाला काम शुरू करूँ हूँ। पागल है के तू? इतना बढ़िया तन्नै कारोबार शुरू कर लिया, अर इसनै छोड़ के तू फिर तो चोरी चाकरी करेगा? ना ना बेटा, तू जुकर कहवै है स्याणा, हम नुआ कर लेंगे। दो बेटे तो हमने खो दिए, इब भगवान यो एक बेटे का सहारा हमने देण लाग रहा है, हम इसने क्यों खोवां? हाँ, और बाबूजी, गद्दी पर आज तो आप बैठोगे, आ जाओ। चलो बाबूजी, चलो माँ जी। नरसिंह अंकल है? अंकल जी। कौण सा जी? खोलियो जी, एक बार अंकल तै बात करनी थी। हाँ जी, राम राम जी। अंकल जी किन जा रहे हैं? जी, वे तो रिश्तेदारी में जा रहे हैं। अच्छा। रुको एक बार, सुणो के? आ जाओ जी, तने भीतर बैठ जाओ। सुणो हो? आ जाओ जी। ए, बाहर ही बोलो। जेठ जी, एक बार बाबू नै पूछेंगे। ठीक हो? ठीक ठाक। पहचाने नहीं भाई साहब। भाई साहब, मैं तो शेयर मार्केट तै हूँ। वो अंकल जी किन रह हैं? के बात होगी भाई, के काम था, काम बता। हाँ, वो अंकल जी नै है ना, 20 साल पहला शेयर खरीदे थे, और वो तो खरीद के भूल गए थे, और आज उनकी कीमत करोड़ां में हो रही है। तो उन्हें खातर कागज लेके आया था, वो साइन सुन कर दें और तो रुपये मिल जाए उन्हें। चाय पाणी बनाने के मैं और हाँ, ले आऊँ बना के। बिस्कुट नमकीन लेके मैं ना, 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 चाय पाणी की तो कोई जरूरत नहीं, बस अंकल नै फिटवा दो, वो साइन करवा ल्यूँ मैं, और वो एक दो दिन में खाता में रुपये आ ही जाएंगे बस। के बात होगी भाई? भाई, वो तो बाहर जा रहे हैं, हरिद्वार जा रहे हैं नहाणे, और म्हारे करवा ले साइन सुइन, कित के करना है, ले बता। साइन तो होने के चलेंगे, बाप तक उकर करवा ल्यूँ। फिर एक भाई, बात बालक सां उनके, कर क्यों नहीं सकते? हाँ। भाई, बालक बेशक हो जी, हे शेयर मार्केट आळा तन्नू कोन बेरा कि ये इनके बालक सैं, वे तो उसे नै जाणै है। अच्छा, एक बात बताओ, ये म्हारले बाबू तो जा रहे हैं, ये आड़ी आट में तो आ कोन सकै, कई दिन में आवेंगे। तो फिर कोई बात ना, फिर 20 साल बीतते हैं इतना, ये कोई दिन और बीत जाएंगे जी। अरे इन कागजां की किमें लिमिट लिमिट होंदी होगी भाई, और वो के बेरा 2 महीने में आवें, 3 महीने में आवें, लंबी यात्रा पर जा रहे हैं। और ये कर देंगे साइन। नो कोन चाल्या करै जी, साइन तो उसे आदमी के होंगे जिस आदमी नै शेयर खरीदे ने उन पर साइन करे होंगे। इनकी लास्ट डेट भी होगी? ना, इनकी कोई लास्ट डेट नहीं है, तो बस फिर जिस दिन आऊँ उस दिन बता दियो, मैं फिर आ जाऊँगा। एक बार वो कागज तो दिखाओ एक बार। हाँ, कागज दिखा देता हूँ। तो फिर न्यू ना हो जाएगा भाई? हाँ। किमें ले दे के ना हो जाए। भाई, इसका मतलब तो यो है, हाँ, यो ही है। ये कागज था भाई। इन पे आड़ै साइन हो जाएंगे ना दो जगह, गुट्ठे लाग जाएंगे, तो ये उड़ै दे दूंगा मैं ऑफिस पे। तो भाई, के नाम है, आड़ै जा तो रहे हैं, थम चले जाओ एक बार, नो मतलब साइन करवा के ना, यो काम भी जरूरी है, भी ना तो इन चक्कर काटने पड़े। कित तो जा रहे होंगे, कित जा रहे होंगे, के बेरा लागे है राहुल? कित जा रहे ना होंगे? फोन फान लेके जा रहे भाई, घूमण जा रहे हैं, वो तीर्थ यात्रा पे लिकड़ रहे हैं, न्यू कहते अमरनाथ और न्यू नून घूम के आए। के बेरा रेंज पाओगी ना पावर फोना में भी। हाँ, फोन तो लेके कड़े जा रहे हैं, और किसे को तो करे, उनका नंबर याद नहीं, म्हारा हम तो यो घूम के। तो देखो जी। 100 बार नो कह रहा कि किसी के गैल जाओ ना तो घर ना मुंह हाथ फूक जाए। देखो जी, मेरी बात सुनो। हाँ जी। किसने बेरा पाटेगा ये साइन किसने करा के? थोड़ा न्यू है, ओळ सोळ लेन देन में देख ले, बल्कि मैं होता हो तो। एक बात बताओ जी, थारा बाप दो चार महीने में आ भी जाएगा, पीसे तो थारा ही घर ना आने हैं, लेकिन फिर यो मामला कड़े तै चालू हो गया कि भाई साइन कर दो। वा बात तो ठीक सै, पर कर ले किमें जब बनता हो तो, जो किमें बने ले लिए ये। भाई साहब, मेरे तै दियो, दो तो एक बारी। कोई ना, दो चार दिन में करवा देंगे, हम आ जाएंगे। हाँ, तो साइन तो बताऊंगा। भाई, कोई ना, फिर नो, मतलब, एक दो दिन में हम लेके आ जाओ बाबू ने उड़ै बैंक में। अच्छा। हाँ, तो ना, ना, एक काम करेंगे, ना, ना, मेरी बात सुनो, यो पर्चा तो आप हमने दे दो, हाँ, हाँ। और जब हमारा बाबू आओगा ना, हम साइन करवा देंगे और हम खुद जमा करवाएंगे, कोई दिक्कत ना पड़े। मोटा दिमाग की। देखो जी, ओड़ा है ना, नरसिंह सर ने खुद आना पड़ेगा। ओड़ा आया पाछा साइन होंगे, गुट्ठे लिए जाएंगे, उसका बाद में वो रुपया उनका अकाउंट में ट्रांसफर होगा। आण की कौन सी बात है? तो नु कहता, तो आड़ै साइन करवाने, साइन करवा के दे दियो, जमा करवा दियो, आ जाएंगे। भाई, मैं प्रिंट भी लेऊँ रे, मंत्रा से लेके आ रहा हूँ। मंत्रा पे उसके गुट्ठे लग गए, उसका आधार कार्ड सेम हो है, एक अलग है, वह चीज बेरा पाड़ेगा, उसका बाद में होंगे। बाकी है ना, जब भी आवे, आप यो कागज लेके, रसीद लेके अंकल ना आ जाइयो। इब चालूं मैं, ठीक है जी, राम राम। ठीक सै भाई। इसका आगे इतने शामी क्या तो बोलने लग रही थी तू? इनका तो दिमाग सा कोनी। डटदी ए कोन जबान है। है बेहूदी किते की तू। रुक जा, इन तो क्यों कहने लग रहा है? इसका सोच, इसका क्या करना है? ये कर भी शायद काम दिया था हमने। अच्छा, हमने कर दिया, सारा दोष म्हारा काढ दिया। यो खानाबदोश भी जा पाछा आए सै, पहला नहीं आ सका था यो। इब इन बातां छोड़ दो और नू देख लो, माँ बाबू है कित, ये साइन भी करवाने हैं। हमने ना बेरा, वे कित हैं अर कित नहीं हैं। वे इस घर में आने चाहिए, चाहे हाथ पैर जोड़ के लेके आओ, क्योंकि हमने करोड़ों रुपये चाहिए हैं। रुपये किसने भूंडे लागे हैं? चाहिए तो हमने भी हैं, पर जब तक ना दिखी हुई चीज, उनके धक्के मरवा दिए तुमने। चलो इन बातां रहण दो। अच्छा। बराबर के हिस्सेदार हो थम भी। अरे लड़ो ना। कड़े तो होगा। आजा। यो है भाई। भाई, 10-12 दुकान आगे चाल के सब्जी वाले की दुकान है। अच्छा, अच्छा। वहाँ देखा था मैंने इनको। देखा था? हाँ, देखा था। दोनों ही थे ना? हाँ, दोनों ही थे। भाई, फिर ये मिल जाएगा कि? जी, अब तो मिलना मुश्किल है जी, वो सब्जी वाला थोड़ी देर, 2-3 घंटे खोलता है बस। 2-3 घंटे? हाँ। भाई, फिर एक काम करना, उसका पता पुता बेरा है? सब्जी वाले का? हाँ। सब्जी वाले का जी, आप तहसील आएगी मेन रोड पे, हाँ। उससे आगे सैनी धर्मशाला है, उसके पास जाके पूछ लेना सब्जी वाले अगर किसी से। अच्छा। ठीक है भाई, मैं एक बार सौकी धोरै फोन कर दूँ। देर ना करे बस इतना। भाई साहब, बहुत बहुत धन्यवाद आपका। हेलो, सौकी। आराम से बाबूजी, कुछ ही। ठीक सै, आज तै यो थारा ए घर सै। बेटा। हाँ माँ। बस, जिस आदमी ने गाम राम नू अपनी आँखां पे, पलकां पे बैठा कर राख्या करता, आज देख किसे दिन आगे, किसे की और की चौखट पे माथा टेकना पड़ रहा हमने। अच्छा, मैं कोई और हूँ? ना बेटा ना, बस गलती ते निकल गया मेरे मुंह ते। कौन आ गया? कौन आ गया बेटा? देखो माँ। हाँ, कौन? माँ। कौन हो तम? बाबू, बाबू। माँ, माँ। बाबू। तम आड़े के करण आए हो? माँ, गलती होगी म्हारे तै। क्या नाम की गलती होगी और कौन सी गलती होगी? दूर हो जा। ये म्हारे माँ बाप सै। बेरा ना बेटा, हम कोन्या जानते ये कौन है। बाबू, किसी बात करने लग रहे? गलती होगी, हमने माफ कर दे, माँ, माफ कर दे। कौन सा ड्रामा लेके आए हो नया? ड्रामा कोनी माँ। ड्रामा कोना, म्हारा सच्ची में पछतावा हो रहा माँ, घरां चाल। थारा पछतावा? हमने तो देख रखे हो तुम, और बरत रखे हो दाऊ कि थारे भीतर में कितना काला है, तो सफाई रखण की तो म्हारे स्यामी जरूरत कोन्या। माँ, जे ये थारे ते लेण आए हैं, तो चल जाओ छेती, के बेरा इनके दिमाग में आ गयो कि माँ बाप की सेवा करनी चाहिए। हाँ भाई, हमने तो के बेरा के कह दी, लेकिन जब घर में के ना देखा ना, जब बेरा पाटा। तो भाई, हमने पछतावा हो रहा। माँ बाप की अहमियत क्या हुआ है? माँ, घरां चालो। कौन सा घर है? जो घर हमने छोड़ दिया ना, उस घर के तो हम सपने भी ना देखते ना, उस घर की करोट लेकर अब उसके क्या नाम सोवां। क्यों माँ, वो कागज भी आया था। हाँ, सब क्या है कि मौज होगी माँ अपने। हाँ। कौन सा कागज? करोड़ों रुपया आए, वो जो शेयर शायर का कि सिस्टम था ना थारा। कुछ शेयर लिए होंगे बाबू। हाँ। और उसके वो डॉक्यूमेंट आ रहे, आपने साइन करने, आपने क्याहें की भी कमी ना रही। हाँ। ये सारा मसला समझ में आया ना कि थमने माँ बाप की जरूरत क्यों है? माँ बाप की जरूरत कोन्या, वो रुपया, वो करोड़ों रुपये, वे थमने इस चौखट पे लेके आए हैं ना, थमने क्यां में जरूरत हमारी? अरे जिस औलाद ने म्हारे धक्के मार दिए, उसका तो पछतावा भी ना था धक्के मारती हाण। ना माँ, म्हारी अक्ल को हाँ, पत्थर पड़ गए थे। सच्ची में पछतावा हो रहा हमारा। हाँ। चलो ना बाबू। पछतावा कि? चलो। अपना घरां चलो। उस चौखट पे जिस पे इनने हाथां ते धक्के मारे थे। तो बाबू, गलती होगी। हाँ, गलती वा होया करे जो अनजाने में हो। और थमने तो चार वाले जान बूझ के धक्के मारे। बाबू, अनजाने में हुई, हमने अक्कल ना थी, बालक सां हम। हाँ, हाँ, आज अक्कल आ गई ना थारे। अक्कल नू ना आई, अक्कल इन रुपयां तै आई है, जो मेरे साइनां बिना लिकड़ै कोनी। जै साइनां की जरूरत ना हो, तो थम क्यां नै आओ थे? कौण थारी माँ, कौण थारा बाप, क्यां खातर टोहो थे? थारे मन की भी जरूर पूरी करूंगा, वो रुपया भी कढवाऊंगा। फिर वो थारे खातर नहीं, इस छोरे खातर। बाबूजी, मन्नै कुछ कोनी चाहता, मन्नै माँ बाप मिल गए, इतना ही बहुत सै मेरे खातर। चुप, मैं जो करण लाग रहा हूँ, ठीक करूँ। रपिया रपिया का नहीं, वो घर का भी फैसला कर इब। वो घर का ही फैसला बताऊँ हूँ, सुण तो ल्यो। थम के राजी हो रहे थे उस दिन म्हारे पै धोखे पै साइन करवा के, अर थम घर जमीन ले ल्योगे, मालिक बण जाओगे थम उसके। अरे मैं घर तै लिकड़्या था तो जमीन का उसमें नहीं, मैं तो अपणी इज्जत नै लिकड़्या था। अर गाम में मेरी इज्जत सै, लोग थमनै चैन तै जी लेण देंगे, ना तो ताने ताने मार द्यां। बाबू, आज कर दो ना खत्म सारी बात। सारी बात खत्म करूँ हूँ। इब उस जमीन नै भी और उस घर नै भी सब क्यांए नै बेच के, जिस ढाल मैं अर तेरी माँ थमनै धक्के मार के काढे थे ना, नू काढे ओड़ै उन बिचारे माँ बापां खातर, उन दुखियां खातर वृद्धाश्रम बणवाऊंगा, सारा दान करूंगा उसमें। माँ। भाई, क्या तू? थारे तै जवाब मिल गया ना? जिब इननै कह दी थारे गेली कोनी रहणा चाहते, लिकड़ो मेरे घर तै। माँ, होगी गलती। कोई जरूरत ना है। बाबू, एकला घर हमनै खाण नै आवै है। चलो घरां। खाण नै आओगा। खाण नै आ गया वो घर। माँ, इब तो हम अपणे लालच में थे। चले आ जा। माफ कर दो। जी माँ नै फैसला सुणा दिया ना, के लेके मानेगा? बाबू, बाबू, आखिरी गलती। इन थारी बंदा डांट लो। रविंदर, धक्के मार कै ना अर इन्नै बाहर काढ दे, जाओ। गेट बंद कर दे बस। लिकड़ जाओ आड़ै तै। अर इब पीछे म्हारे गाम में अर इन गलियां में नहीं दिख जाओगे, समझ गए? देख लिया स्याणी। म्हारा कोन्या, हमनै कोन्या बाळक पढ़ने। उधारे रुपये मांगण आ जाओ को, फट तै नहीं देंगे। क्यों? ओड़ै तै ब्याज मिलै था हमनै। म्हारी रे, म्हारे कान देखे हैं, 100 रुपये मांग ले, इन धोरै कुछ भी कोना। 100 रुपये की एक बार दूध, 1 रुपया मां। बाहर कला देंदे ना आप।